संगवारी हो, छत्तीसगढ़ी लोकगीत, लोक संगीत देखे अउ सुने बर हमर चैनल लक्की स्टूडियो सलोनी ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, शेयर करो। धन्यवाद। कोठा म पैरा डारे चिनैया, आगी घलो मैं बारे चिनैया, का तैं मोला गोठियावे नहीं, आज मोरे बात पतियावे नहीं। ओदे नांगर ढीले के बेरा जंवारा, मोरो नगरिया आवत होही वो। ओदे नांगर ढीले के बेरा जंवारा, मोरो नगरिया आवत होही वो। मोरो नगरिया आवत होही वो। आगी घलो मैं बारे चिनैया, का तैं मोला गोठियावे नहीं, आज मोरे बात पतियावे नहीं। ओदे नांगर ढीले के बेरा जंवारा, मोरो नगरिया आवत होही वो। ओदे नांगर ढीले के बेरा जंवारा, मोरो नगरिया आवत होही वो। मोरो नगरिया आवत होही दीदी, मोरो नगरिया आवत होही वो। मोरो नगरिया आवत होही दीदी, मोरो नगरिया आवत होही वो। बड़ बेर के देखत हों या, हमर नंगरिया कते डहर गे हे त कोन जनी। बिहनिया के उठ के रेंग दे रथे गऊ, का बताओं मैं हा, हैं, मुड़ में राखा ला डार के निकले रथे, काय कर रथे त कोन जनी। हैं, बिहनिया ह नी हो रहा है, अउ अपन खार डहर चल दे रथे किंजरे ला। इहाँ बिहनिया ल उठे रबे तब के हमर काम बूता के मारे। यहाँ का बूता हे दई, जतका बेर के उठे रहिथन, ततका बेर के बूता करत करत, वह सुतत ले पुरथे या हमर घर के बूता ह। बड़े जान के घर, खेत, खार, गोबर रे, कचरा रे, सारी बूता माइच लोगन के हरे। यहाँ का बूता हे दई, एक आध कनिक मोर सन काम में मदद ला कर दिस, त कहाँ पाबे हमर गौंटिया ला? ओहो, निकल जाही खोर किंजरा, खोर किंजरा ह। सियानी करत हों कथे वो गाँव के सियानी, काला सियानी करही? घर के सियानी ला पहिली कर ले ले, तब करबे बहिरी के सियानी ला। ते आ ले ले वो, आज तो मैं रांधे घलो नहीं हों। आते भार कइसे कहीं भूख लगही ना, तब ही उत्ता दूर घर कोती का कही, "दे ना रमौतीन, कहीं रांधे होबे तो वो।" अइसे आज आ ले ले वो, तोर बर ताते तात रांध के पोरसहूँ तोला। ते आ तो आज घर डहर आ ले ले। सुख बर मैं तो बिहाव करेंव, अपन हाथ म घाव करेंव। घानी कस बइला फंदा गे बिधाता, चारों मुड़ा ले धंधा गे। घानी कस बइला फंदा गे बिधाता, चारों मुड़ा ले धंधा गे। सुख बर मैं तो बिहाव करेंव, अपन हाथ म घाव करेंव। घानी कस बइला फंदा गे बिधाता, चारों मुड़ा ले धंधा गे। घानी कस बइला फंदा गे बिधाता, चारों मुड़ा ले धंधा गे। चारों मुड़ा ले धंधा गे, चारों मुड़ा ले धंधा गे। ओहो, बेर ह ऊपर ह चढ़ गे गा, अउ भूख के समय घलो हो गे। फेर वाह रे हमर घर भाई, का आनी बानी के बनाथे रे भाई। अउ ओकर भाई मेवा मिष्ठान दुनिया भर के खीर पूड़ी अउ दुनिया भर बनाही त भूख तो अउ बढ़ना छे, अउ लालच बढ़ जाथे। त घर डहान जाहूँ कहत हों, त वाह, लेकिन हमर घर बाई जइसे ये पूरा गांव भर में काकरो बाई नहीं होही। का दिखथे बम, हैं? अउ पोरसथे भी गरम गरम। त जी, अइसे हे हमर घर गौटनीन ह। अइसे बोली ओकर, जइसे नीम के पेड़ में कोई कोयली बोलत हे, अइतिक पान ओकर बोली हे। चल रे भइया, भूख लगत हे, घर डहर चलना चाहिए। ओहो, खइरपा घलो लगे। ओहो, भारी बाहर तक ले गे। दुआर में ले मार महर महर महकात हे, ले बता, का अइसे बनात हे रे भाई? ए रमौतीन, ए रमौतीन। का हो? काय? देख, मैं कहेंव ना, पोरसथे भी गरम गरम कहिके, देखे, कहीं नहीं होय वो, चुरे पके होही त ला दे कहत रहेंव। अई हाय, मोर नंगरिया नांगर ढील के आगे कहिके, ताते तात रांधे हंव वो। बइठ, बइठ जा, हाँ, बइठ। ले। ले, बाहर ले, ले। अब बइठ जा। बइठ जा, रांधे हंव तोर बर ताते तात। त रांधे हंव केहेस का हो? रांधे हंव केहेस का हो? अतका बड़े घर हे, घर के बूता काम ला करे लागथे, ते बिहान ले उठ के चल दे रथस, वाटर खोर किंजरे ला। खोर किंजरे, खोर किंजरे मत कह। जे दिन हम तोला बिहा के लाएन, ओ दिन तो हम हा तोर ददा ल बताए रहेन। काय बताए रहेव? अउ साले तोर भाई ल घलो बताए रहेन कि हमर घर 20 एकड़ खेत हे अउ बड़े जग बिल्डिंग घर हे। तोर बहिनी जही रे, हकन के कमाही अउ हकन के खही। अउ जरूरत पड़े तो हफ्ता में एकाध दू लौड़ी गेड़िया घलो देबो। अउ नी मारबो त गुजगुजही हो जही, अइसे घलो बताएन। समझ गे? अउ 7 बछर हो गे तोला लाए, कभू ल मया लगा गोठियाए हस? अई हाय, तोर सन मया लगा के नी गोठियातेंव त 7 बछर ला फोकटे रहितेंव तोर सन। हाँ, फोकटे रहिके का, इही तोर मया हे? अई का मया हे करत हस? चाबे सही, चिरके सही। जब के आहन तोर घर में कहीं चीज के सुख ला नी पाहन, आहन तब के कमातेच हन बहिनी, कमा कमा के हम यहाँ देख ना, आ मार वहाँ अइसे रहे, ते अइसे हो गे हन या, अब हमर भाई ह घलो 20 एकड़ खेत कइसे दिस हे वो? हाँ, अइसे रहिस हे। कोकलेन बलाए रहेन दरवाजा ल फोड़े बर हमन। आवत हे हमर दमदमा, हाँ, अइसे कही। त काय वो? नीचे आ, कतिक पान दिखत हे। नीचे आए भाई, तब अतिक पान दिखत हे। है नहीं तो वह खेड़ी रहिस आरू। हमर बर आज तक कहीं चीज ला नी लीस हे वो, हम काला गोठियान। हाँ? एक ठन ना कान के जानन, ना नाक के मुंदरी जानन, ना हाथ के अंइठी ल जानन गऊ। कदे दाई बहिनी मन नाक में मुंदरी पहिनत होही कथों रे? हैं? अई, हमर बर ले रहते त जानतेन दाई के नाक में काला पहिनथे, अउ कान में काला पहिनथे। ले रहते ले, तोर सरी शौक ला पूरा करत हों ना, तिहाँ ले कहीं नीच ले हे, नीच ले हे कथस। ले बता काय भला। शौक ला पूरा करे हस वो? अतिक मार वहा शौक ला पूरा करइया हरस, त तोला काय कहे रहेंव मैं हा? का कहे रहेस? अई जोड़ी, मोर चुंदी झरत हे वो, मोर चुंदी झरत हे। एक कन तेल ला लान देते जोड़ी, अइसे कि कहे रहे हों। लानिस हे वो, लानिस मोर जोड़ी हा वो, लानिस हे। नी लानिस नी कहन दाई, लानिस हे। फेर अइसने तेल ला लान देवा। का होगे? बाचल खुचल चुंदी घलो झर गे दाई। बाचल खुचल चुंदी, कदे तेल ला लगा हस ते में? मैं पठेरा माड़िस तेला लगा हन वो। पठेरा में दू ठक डब्बा माड़े रिहिसे। हम सफेद ढक्कन वाले लगा हन। होगे ना? अरे भाई, मैं बाजार गे हों ओ दिन, त का कहिथे, सुपेला बाजार गे हों त, के मोर बर तेल ला देबे कहेस। अब मैं कहे रहेंव दवाई बा, नींदा नाशक बा। अब तोला बार बार बता रहे हों कि सफेद ढक्कन वाले नींदा नाशक हे अउ करिया ढक्कन वाले केस किंग हे कहिके। त ते हा नींदा नाशक ला तोर मुड़ी म लगाबे, त तोर चुंदी ल गरगट्टी नी काटही? अई, त उही ल बता नी सकस, सफेद ढक्कन ह नींदा नाशक हे अउ करिया ढक्कन ह मुड़ी म लगाए के तेल हरे कहिके। अरे त सारा टूरा ला कहे रहे हों, तोर बहिनी ल बता देबे, जा रे, केस किंग ला लेके देबे कहिके, हेम सिंह ला वो। वो हेम सिंह ह अपन थोथना ल नी देखा हे घर डहार। त दवाई रख के भगा गिस होही साले ह, है नी? अउ शौक शौक कथस भाई, का तोही ला शौक लगथे, हमला शौक नी लगत होही? अउ जिहाँ जात हों तिहाँ ले आनी बानी के मेवा मिष्ठान, हैं? कहाँ तो बाजार हर जात हों, नवरात्रि हो जात, सेब, केला, अंगूर, सबो चीज ला लात हों। अउ का शौक कथस बता भला? अई, अउ का शौक कहिथस? हमू तोर सारी शौक ला पूरा करत हन। काबर शौक पूरा करे हस? काय नी करे हन वो? का करे हस ले बता भला? नहीं त काय नी करे हन? जइसने कहाथस तइसने कहा करत हन वो, जइसने रेंगाथस तइसने रेंगत हन वो। ते कहाथस ना मौतीन बहिरी पार खाहूं वो, आज बहिरी पार दे, हम बहिरीच में देत हन दई खाए ला। अई ते कहाथस ना मौतीन गोड़ हाथ ह पिरात हे वो, एक कन तेल चुपर दे, बने तेल चुपर के चपक देत हन दई। अउ कइसे शौक हे तोरो? का आज भी वही शौक लगथे, हैं? ए दे देख ले, मोर से पाछू बिहाव होए, हैं? मोर संगवारी के, उंकर घर 6 महीना में लइका आगे वो। तोला लाज लागथे, हैं? कते दाई दीदी मन 6 महीना में लइका होथे? 1 महीना अउ डहान ले रिहिस वो, त सतमसिया होए कथे राड़ही। का? रंग रंग के गोठियाए ल तुही ल कहि देवो। का रंग रंग के कथस? अउ संघरा, ए देख, मोर संघरा, एके संघरा बिहाव होइसे। उंकर घर भौजी आरू केड़ी मुहे हे गा, एकदम। वो हा, ओलो, लो, लो, ओलो, लो, लो, कहिके लइका खेलात हे। हमला शौक नी लगत होही। अब केहों, "कहाँ जात हस भइया?" अइसे कहिके। त वो कथे, "तौलाए ल जात हों आंगनबाड़ी," कथे, लइका ल कथे, या। अई, लइका ल घलो तौलाथे वो? त हम का जानबो? बताइस तब जानेन हम। हम केहेन आत ले रुके रहेन, "ले आ भइया," अइसे कहिके। अइस, पूछेन, "के किलो के हे जी लइका ह?" अइसे कहिके। बताइस, "2.5 किलो के हे," अइसे कहिस। ले बता। अई हा, ए लइका घलो 2.5 किलो के हो? वो भौजी हा, केड़ी मुही हे, ते 2.5 किलो के लइका हा उतरे हे, ते कम से कम यहाँ सांगर मोंगर हस, 250 ग्राम ल दे। ते रंग रंग के झन गोठियाओ, बता देथों मैं हा, जे दिन हमला भगवान चिन्ही, ते दिन खुदे हमर कोरा म लइका ल दिही वो। भगवान चिन्ही। अउ असल बाप के बेटी होबे, ते हा मोला 7 दिन में लइका दे, बात खतम। कते दाई दीदी मन 7 दिन में लइका होत होही? सबे होथे। हाँ, तोर दाई होइस होही तो। हाँ, हमर दाई हमला 7 दिन में होहे। कइसे नकटा हे, हावच कहिथे अउ ये हो? हैं, अइसने ल कहिथे नकटा के नाक कटाई, सवा हाथ बाढ़े कहिके। तोरेच बर कहे होही ये कहावत ला। ए करा, ए आ तो अड़ही नहीं तो। सम्मार, सम्मार नित मंगल, मंगल नित बुधवार, बुधवार नित बृहस्पत, बृहस्पत नित शुक्रवार, शुक्रवार नित शनिचर, शनिचर नित इतवार। साते दिन में होथे का वो? अई हाय, बड़ मारवा हाथ ला लमा लमा के, लमा लमा के गिनती गिनत हस वो ते हा। बड़ मारवा हा, इहाँ हम तोर घर के बूता ला घलो करन, हैं? अउ तोर अवइया जवइया के घलो खबर रखे रहन। जे आथे ते पूछत हे, जे आथे ते हा पूछत हे। कोन आ रिसे, का पूछत रिसे? हैं? कोन आ रिसे, का पूछत रिसे? आ रिसे। का कहत रिसे? कहत रिसे, "समारू भैया कहाँ हे?" अइसे कहिके। कइसे करथस उ? अब भाई ते मोर हक से नाम ले सकथस, त मोर फर्ज बनत हे कि तोर पाँव पर लेथों कहिके। आई, तोरे नाम ला ले परे हंव का वो समारू? कदे दाई बहिनी मन हा अपन घर वाले के नाम ले लेत होही। अउ दू घा गेड़ियाई दुहूं बता देहूं, चार झन में भात खवाए लगही। एक तो ले दे कोरोना ले उभरे हे साले ह। हाँ, मारे बर तो बहाना खोजत रथस ओ। कहीं कहिबे, तन फट ले ठेंगा ल उठा लेथे, हमला मारे बर। जब देखबे तब हमला मारा जाई देवा। ए, हमर भाई ह घलो नी देखिस हे वो, बड़े जान घरे कहिके बिया के बेटी। ऐसे दबा के रखथों मोबाइल में। चल, मारेच नहीं हो, अब ये चालू हो गए, पे दाई ददा पहुंच गए, तुम दुनिया भर के। ये, ओहो, ये का है? ये कौन से लिक्विड है वो? पूरा साले बोरो चोरो हो गए, ओहो। दुनिया हर रोथे, त नाक डाले आंसू बहाथे हो, ते आँखी डाले हो सर। हमर आँखी डाले आंसू बहाथे हो, नाक डाले घलो बहा जाथे। ये ओकरे हरे, करतानी है। ओ डहन नी फेंकते, मोरे डहन पूरा। ई पार के बोहात रहिथे, तइसे फेंक। ओ रख, संभाल के रख। ते दुनिया भर ला मत गोठिया, सोझ बाई बाई, चूरे पको हितला दे, भूख लगथे। हाँ, हम कुछ नी रांधे हन वो। कुछ एक रात कुन के बचे होही भंडारा के तेला। कुछ नी बचे हे, कुछ नी बचे हे। अब बाचे रिसे त बासी बोर के हम खा डरेन, अउ हम कुछ नी रांधे। त जा ना रांध ना। हम कुछ नी रांधन। नी रांधस? नी रांधन। त कहाँ जात हस ते में? हम तरिया जाबो। त तरिया काबर जात हस, ओकर घर में बोर हे त? घर में बोर हे त हमला घर में नी धोल भाई वो, तरिया में बने लागथे वो। अच्छा, तरिया में कपड़ा काचे जाबे वो? हाँ, खल खल ले धोवाथे कपड़ा ह वो। ले जा, जा। जा बने धो के आबे कपड़ा भाई। तहू जाबे का हो? साले घर में बोर हे कहा तो तरिया जाए के शौक हे, जिकर घर बोर नहीं हे त बोर में नहाए के शौक रहिथे। घर में रहत ले तोला जाना तब। जाथन वो, जाथन। का बताओं रे मोर, आबे त तीच त रांधबे, मैं रांधहूं जी गाँव गौटिया होके। ते आ रांधबे, अउ तब खाहूं, तब तक भीतर घर में अब रहे रहता ना भैया, कैसे करबो, भूख लगत, कहाँ चल देबो? आए भठुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। आए भठुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। गिरहा ला तुमन टोरा लेहू दाऊ, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। गिरहा ला तुमन टोरा लेहू दीदी, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। आए भठुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। आए भठुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। जय शंकर, जय शंकर। अउ बैरी दुश्मन ला तंग कर। हरे राम, हरे राम, कृष्णा कृष्णा, हरे हरे। अउ भठरी के गठरी अउ झोली कभू खाली झन परे। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। दुर्गा मड़ाहू तभू एंजॉय करथो गा। ये कोन गाँव हे वो मौसी? मुनगा रसा? का रे, इसने भठरी महाराज ल मजाक करत हो कथों मैं हा। कहाँ जाबे? बने पूछथों त जाबो अउ कथे बिया हा। कोन गाँव हे गा? अच्छा, जामुन हे। अच्छा, ये बढ़िया हे, मैं चिरई जाम होही का कहत रेहेंव। ये कोन गाँव, ये डहर बर गे रास्ता हे बाबू? बरगट्टी? आय? चम्बल घाटी? ओ डहर नी जांव ददा, मैं दूरिहा पड़ही गा। हाँ, कोन गाँव के हे ये डहर? अहिवारा गा? अच्छा, ये बढ़िया हे गौटिया। सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे गणेश, पांच देव मिल रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। जय शंकर, जय शंकर। बढ़िया हे दाऊ, प्यासे को पानी अउ भूखे को खाना अउ भटके को रास्ता बताना, ये मानव के धर्म गा। एला झन भुलाहू गौटिया हो। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। चलत हों गौटिया। हाँ, अउ आहूँ गा। मैं जेती माल ताल मिलथे, तेती खसक देथों। जय शिव शंकर काशी में, अउ पाप कटे तुहर बदमाशी में। चलत हों दाऊ। जय शंकर, जय शंकर। साले ये तो जजमान मन बड़ दिन होगे बलावत हे गा, आते महाराज, आते महाराज, अइसे कहिके समय नी मिले, का करबे गा। ये दे आज मौका मिले हे, दुर्गा दाई के घलो दर्शन कर लूहूँ। ये जामुन गाँव में बड़ जजमान रथे मोर गा। हाँ, जय हो दाऊ दयाल गौटिया के अंगना म भोलेनाथ सदा भंडार भरे, बरती करे, सदा रक्षा करे। अउ जेखर तबियत खराब होय ते सुविधा अस्पताल में लेके भर्ती करे। जय शंकर, जय शंकर। कहाँ गा मंडल? नइ अस का दाऊ? अरे महाराज, पाँव परत महाराज। हाँ, खुश रहा गौटिया, खुश रहा गा। ये कइसन आशीर्वाद हे? मात्रा फरक खा गे का दाऊ? मात्रा ल फरक खवाहू त मोर जिंदगी फरक नइ खाही। खो के सूम चल दिस। त अइसन नइ हो महाराज। ले खुशी रहा गौटिया। ये दे रे भाई। ते जिया तोर लइका जिए। बने हे महाराज। अउ बड़े बाढ़ के पौवा पिए। नइ चले महाराज। हाँ, चलत हो, चलाहू झन गौटिया। चलबे नइ करे। काहे तुमन बड़े गौटिया मन नोहो का, चलागन सब चलथे। अरे हमर पूर्वज मन पियत रिहिस होही, खात रिहिस होही, हमर नइ चले, बंद कर दे। चलत होही त अइबे झन पीबे दाऊ। काबर जी? मइनसे मन अइबे हो जाथे। ओहो, कहीं नइ चले महाराज। हाँ, हाँ, हाँ। अच्छा ही, बढ़िया ही। हाँ, हाँ। चलबे नइ करे तेकर सेती आप ला बतात हन, नइ चले। बढ़िया हे दाऊ, अच्छा हे। गजब दिन में आहो महाराज, का हे? आपे जइसे साधु महात्मा मन आथे नी। हाँ, हाँ, हाँ। ये मौसम के बारे में, साल सम्मत कइसे खेती बाड़ी, हाँ, सब पता चलथे। त ये साल के मौसम में का हालचाल हे महाराज? ये साल, साल सम्मत लग के हे गौटिया। हाँ, हाँ, हाँ। ये साल, साल सम्मत बढ़िया हे, अच्छा हे गा। हाँ, हाँ। फेर खंड बरसा हे गौटिया। अरे। हाँ, हाँ। अच्छा, फेर का हे, बिन मौसम के बरसा होही ए साल, पुर, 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 पुर। वाह, होतेच हे महाराज, बने कहा था। हाँ, हाँ, खंड बरसा हे ए साल। जेकर होही तेकर होही, जेकर नी होही तेकर होही दाऊ। वाह, जेकर नी होही तेकर होही त बढ़िया बात हे। हाँ, हाँ। हे नी? का हे, 13 बिसवा हवा हे। हाँ, हाँ। 20 बिसवा पानी हे गौटिया। हाँ। 17 बिसवा ये दे धान हे गौटिया। बढ़िया हे महाराज। हाँ, ये साल हवा गरेरा तूफान जादा हे गौटिया। वाह, संभाल के रहे लगी भाई। घर में तोर बबा होही, तेला निकलल मत देबे। काबर जी? धोती ल बने गांठ बार के पहिरही गा। त काबर नइ निकलही भाई? हवा तेज हे, ये साल उड़ा जाही। ओहो, अतिक जोर से हवा आने वाला हे। हाँ, हाँ। ले रे भाई, अब घर में धान के रख देबो बबा ला। अच्छा होही ये साल धान पान गौटिया। हाँ, हाँ। देख ले, वइसे ही जंगहा कस मोजराही गा। हाँ। मौका पड़ही, टंगिया म काटे लगही दाऊ। ओहो, भारी धान हे फेर महाराज। हाँ, अब हाँ। कारीगर ल काम बढ़ाए लग गे फेर। हाँ, ये साल देख लेबे, हमर ददा भइया मन घलो अइसा ही मेछा ल टेड़ही गौटिया। हाँ, हाँ। अउ ये हमर दाई दीदी बहिनी मन घलो इस साल नवा नवा आइटम लिही दाऊ। आइटम? आइटम नइ जानस? हाँ, हाँ। गहना गुरिया गा। अइसने बने फरिया के बताहू तभे तो भाई। सोना चांदी। अभी हमर नान नान लइका मन ल देखबे, गोड़ेला चिरई कस फुदरही। हाँ, हाँ। अउ बेसरम तरी खुसर के मोबाइल चपकही। अई रे महाराज, ओकर सीजने चलत हे रे भाई। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अच्छा हे गौटिया, बढ़िया हे। अउ बिन सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई, सठ सुधरही सठ संगत पाई, पारस परस सुधा सु सुहाई। बढ़िया हे महाराज। जय शंकर, जय शंकर। हाँ, हाँ। अउ रिंगी चिंगी मछरी खाए, चुक ले उठे बैकुंठ जाए। अरे। नहाए खोरे चूतिया, तिलक लिए बेईमान। हाँ, हाँ। अउ फुसी मुँह म बासी खाए, तेला मिले भगवान। जय शंकर, जय शंकर। अउ ढोंगिया मन माला जपे। हाँ, हाँ। अइसे लंबा तिलक लगाए, अच्छा। पानी म माने छुआ चिंगरी कोतरी खाए। ओहो। जय शंकर, जय बढ़िया शंकर। महाराज। हाँ। अउ चंदन मोती के माला पहिरे। हाँ, हाँ। अउ भीतर गुहे सूत। हाँ। अब ये माला बेचारा का गलती रे भाई, जपने वाला का पूत। हाँ महाराज, सही बात हे। अउ भाव नइ हे, भक्ति नइ हे, चेत नइ हे माला में। हाँ। अउ करम धरम में मन नइ हे, कुकुर मुते तोर चाला में। जय शंकर, जय शंकर। यहू आशीर्वाद हे, कर हम मजाक करथों महाराज। हाँ, हाँ। अच्छा हे, बढ़िया हे गौटिया। का नाम हे तोर, हाथ ला देखा। का ते ह पुलिस में भर्ती होहूँ कथस? अब हाथ ला देखा के तो ये दे। ये हाथ ला देखा न गा। ये में नी बने। आज नी बने गौटिया। ले भाई। हाँ। का नाम हे तोर? मोर? हाँ। समारू। मसारू? ओहो, समारू महाराज। समारू महाराज, तहूँ महाराज अस? समारू केहेंव महाराज। हाँ, अइसे बोल न जी। कुंभ राशि पड़त हे गौटिया तोर। आपे मन जानहू महाराज। फेर ये साल के तोर राशि रेखा ला मकर संक्रांति एकंगी झांक दे हे। अब ये कइसे बनही महाराज? ओ तैं चिंता झन कर गौटिया, हाँ, मोर हाँ। दवाई से बढ़िया हो जाही गा। वाह, बढ़िया करे लगही भाई आप ला। हाथ ला देखा। ले। अउ भाग के लिखे करम के माचे सब कुछ अच्छा हे गौटिया। तकदीर लंबा हे, जगह में जाए हे, बजर भी जाए हे, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय योग हे। हाँ, हाँ। तोला राजयोग हे दाऊ, धोखा से कभू प्रधानमंत्री बन सकत हस। ओहो, ये तो हमर नानचुक गाँव हे, तेकर सियानी ह मोर सन नी संभलत हे, त कहाँ देश के सियानी करे जाहूँ मैं? मोला नी बनना हे महाराज, मैं इहिच खुश हों भाई। देख गौटिया। हाँ, हाँ। भटरी महाराज अन गा, तेंदू के लौठी परसा के पान, भटरी के बात ला साचे जान। हाँ, हाँ। आय, झूठ लबारी नी बोलन गौटिया। हाँ, भले कहा तू महाराज। हाँ। जिंदगी में सच नी बोले हन, ते का झूठ बोलबो गा? हाँ, हाँ, बढ़िया हे महाराज। अच्छा, लिखाय हाथ में तेला बता। हाँ, लिखाय हो तेला गे बोला। महाराज, हाँ, करम के रेखा गौटिया, विधि के विधान। हाँ, हाँ, भले कहा तो। हाँ, हाँ, हाँ। हाथ ले। ले। अउ तरिया हे, डबरी हे, कुआं हे, बउली हे, गऊ के गौठान हे, देव के स्थान हे, भूल के उत्ती दिशा में पेशाब झन करबे गौटिया। ओहो, अब एकरो बर दशा दिशा देखे लगही जी। एला अशुभ माने जाथे गौटिया। अरे। हाँ, दसों दिशा ला हिसाब से करना चाही गा। जानते हैं तब बोल, बात करते हैं भाई, जेकर सुबह खराब, तेकर शाम खराब, हाँ, हाँ। अउ जेकर शाम खराब, तेकर पूरा काम खराब कथे। वाह, सही बात हे महाराज। हाँ। ओहो, ये तरिया पार सो ले आएंव गौटिया, भारी दुर्गति गा। का हो गे जी? मोर गोड़ ल लेटा धर ले रिहिस। नहाओ नहीं? नहाएन गौटिया। अच्छा, हाँ, उही कहात रहो, नहात नहीं। अरे भाई, ये दे हमर गांव में, ये दे हमर देश के मुखिया ह गा। हाँ। गांव गांव में ये दे शौचालय बना हे। हाँ, बनाथे महाराज। ये दे से एक झन जजमान घर गे गौटिया, वो हो, वो छेना लकड़ी धर दे हे दाऊ। अरे। ये अच्छा बात नो हे। सही बात हे महाराज। आई, जेखर बर बनाए हे, तेखर उपयोग करा ना जी। हाँ, हाँ। आई, छेना लकड़ी थोड़ी धरे के सेप्टिक हा। हाँ, हाँ। है नी? हमरो घर बनाए, हमर तो बहिरी में हे। हाँ। चाहे भुलकल मुंद के पान ठेला खोल सकत हन। ओहो। फेर काबर नी करन जी? हमला ओला साल भर में भरना हे। अच्छा, हाँ, हाँ। भले निगम ले गाड़ी बलाए लग जाए खाली करे बर। अच्छा, सेप्टिक ला खाली करे बर। हाँ, हाँ। अच्छा, बने कहात महाराज। अइसे तो आय गौटिया। ले जाके ओला बताहूँ रे भाई। हाँ, हाँ, देखा। फेर काय हे गौटिया, तोर घर में कतनो साधु जोगी मंगइया आइन, फेर तोर गुण ला नइ गइन गौटिया। नून खाके नमक में हग दिन। सही बात हे महाराज। सब नमक हगरा निकल गे गौटिया। हाँ, हाँ, बने कहात हे। हाँ। फेर तोर राशि रेखा ले गौटिया। हाँ। ये दिखाथे में तोला लोहा चरण से हानि हे गौटिया। अरे। हाँ, हाँ। कइसे बनी महाराज? तैं चिंता झन कर गौटिया। हाँ, हाँ। भाग के लिखे करम के माचे सब कुछ अच्छा हे, तकदीर लंबा हे, जगह में जाए हे, बजर भी जाए हे, खाबे कमाबे मती आन हे, जद बद हे। हाँ, हाँ। मैं बतात हूँ ना, तोला लोहा चरण से हानि हे गौटिया। एक हाथ में कमाथस, दूसर हाथ में बोहा देथस। ये तो, ये सही बात हे महाराज। हाँ, हाँ। हाँ, पुर नी पात हे तेहा, सही बात। झन राख गौटिया। त लोहा रेलगाड़ी में झन चघबे। हाँ, हाँ। हाँ, साइकिल में झन चघबे। हाँ, हाँ। बस में झन चघबे। बस में घलो नहीं जाना हे? हाँ, हाँ। अरे, त मैं किसान आदमी महाराज, कभू मोला भिलाई जाए लगथे, कभू नांदगांव जाहूँ, कभू रायपुर जाथों। हाँ, हाँ। बस में जाए लगथे, काकरो मोटरसाइकिल में जाए लगथे, ट्रेन में जाए लगथे, तब कइसे बनही महाराज अइसन में? वो काहे गौटिया, ये देख ले हमर पुरातन दुर्गा मैया ल गा। हाँ, हाँ। बघवा म चघे हे। हाँ, हाँ। आय? बने कहत महाराज। गणेश भगवान ल देख ले, मुसवा म चघे हे। हाँ, हाँ। अउ मुसवा भगवान, थुथी मुथी, कार्तिक भगवान ल देख ले, मजूर में चघे हे। हाँ, हाँ। तब मैं का में चढ़ जाऊं? तहूँ एक आध ठन कुकुर माकर में चघ जा। कुकुर माकर कोई चढ़े के चीज हे जी? अब देख ले भाई, तोर जेमे चघे के मन हे, तेमे चघ जा। अरे काम के बनत ले रेंगत जाबो जी हम। हाँ, हाँ। है नी? फिर काहे गौटिया, एकेच बात ह तोर मन में खटकत हे, एती तेती भटकत हे गा। हाँ। हाँ, हाँ। अउ सच बोलथे तेला दोगला कथे गौटिया, दोगला ले इंसान, कुकुर ल वफादार कथे, पथरा ले भगवान गौटिया। सच बात हे, आदमी ले मिर्ची लागथे, कड़वा लागथे दाऊ। अब का बात हे तेला बताहू महाराज। बताए बर बताहूँ, फेर रुपया लागही दाऊ। देबो महाराज, गाँव गौटिया जी, जतिक कहू ततिक देबो हम। हाँ, हाँ, तुहर घर गौटनी नी दिखत हे। वो बहिर डाहन गे हे। चीची? चीची नहीं, तरिया गे हे कपड़ा काचे ल। घर में नहीं हे? नहीं, नहीं हे। चलो काम बन गे। कहीं कहेव का महाराज? कहीं नहीं कहा दाऊ। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। तुहर घर के गौटनी जोन हे गौटिया, हाँ। वो पिछले जनम के कुतरी हे दाऊ। अइसने मोर दिमाग नहीं खराब होही महाराज। जतिक जान के आ हो आप मन ह, बने पाँव पलेगी करे हो, बने आदर सम्मान से भीतरी डाहन घलो बलाए हो, अई सबो बात ला हाथ ला तक देखा दो। लेकिन हमर अतिक सुंदर गौटनी ला कइसे बोल देव कि वो पाछू जनम के कुतरी कहिके? झूठ लबारी नी बोलन गौटिया, तेंदू के लउठी परसा के पान, भटरी के बात ला सचे जान गा। हाँ, हाँ। अउ काहे गौटिया, अउ सान आही? मैं कइसे जानहूँ, बता भला ओला। बतात हों ना। हाँ, हाँ, बता ना। अउ सान आही तोर पीठ ला चाटही, समझ जबे। अरे। हाँ, हाँ। मतलब परसों पाए बर अइसन करे ल पड़ही मोला। हाँ, हाँ, हाँ। हाथ ले देखा। ले महाराज। अब कतरो आदमी मन तोर प्रति सोचथे गौटिया। हाँ, हाँ। मार देबोन, उठा के पटक देबोन, उंडा देबोन, घोसरा देबोन, दचा देबोन, सुता देबोन, घोसरा देबोन, अइसे घलो सोचथे दाऊ। अतिक दुश्मनी महाराज। हाँ, ते चिंता झन कर गौटिया। हाँ, हाँ। हाँ, जाको राखे साइयाँ मार सके ना कोय, अउ बाल ल बांका कर सके जो जग बैरी होय। हाँ। तोर एक ठन रुआं ल नइ खन सके दाऊ। आपके आशीर्वाद रहे महाराज, हाँ। का टेंशन हमला रही जी? तैं चिंता झन कर, अगले पंद्रही बर आहूँ, एखर रेवानगी रेंगा दूहूँ। हाँ, हाँ, हाँ। सुनता चुम चुम ले माड़ जाही दाऊ। जल्दी आहू महाराज। हाँ, हाँ। अब बता दे, डर घलो लगा साला। हाँ, एला करेच ल पड़ही दाऊ, हाँ। पैसा ल दे। त अभी तो नी लाहूँ महाराज, तुरंत तुरंत तो नी आहू त नी बनही। ओइसन कहाँ बनही गौटिया? काम होही, एक साथ डबल दे दूँ ना। डबल दूँ? हाँ, हाँ, डबल बन। देख रे भाई। ब्याज सब में। हाँ, हाँ, बन जाही गौटिया, हाँ। हाँ, हाँ, ले महाराज। हाँ। त ले, पाँव परत महाराज। ले, खुश रह गौटिया, आनंद रह गा। हाँ, हाँ। चलत हों दाऊ। हाँ, हाँ। ले भला, हम रात दिन झगड़ा होत रहेन, लोग लइका बर झगड़ा होत हन, ले बता। अउ आज अतिक बड़ महाराज हमर घर नी आतिस, त हम जानते नी कि अतिक बड़ हमर बाई सन का घटना। ते आ बाई, तब बतात हन तोला का मजा बतात हन। तेकर ले त हमर घर के गौंटिया नानेच कुन चड्डी ल पहिनथे ओ। थैली घलो हे का तो दई। टार, नदिया वदिया म लेके धोए के लइक नइ हे गऊ, लाज के लइक आरू। जय शंकर, जय शंकर। निंदक नियारे राखी आंगन कुटी सब आए, अउ बिन पानी बिन साबुन निर्मल करे शोभाय। जय शंकर, जय शंकर। जय हो दाई गौटनिन के अंगना म भोलेनाथ सदा भंडार भरे बरती करे, सदा रक्षा करे। कहाँ वो मंडलिन? नइ आस का वो? अई महाराज, पाँव परत। हाँ, खुशी रहा वो, खुशी रहा। मांग भर सिंदूर, बाँह भर चूड़ी तोर सदा उतरत चघत रहय वो। यहा कइसन आशीर्वाद ला देथो महाराज? वो का हे, तुँहर बड़े गौटनिन मन के सब ये चलागन नो हे वो। काला कहिथो? ये अच्छा बात नो हे, एला अशुभ माने जाथे वो। का चीज ला कहथो ता? अउ ये डब्बा वाले वो, जब चाहे सुरहर दे, जब चाहे हुड़स ले। चूरी ला कहिथो का? हाँ, हाँ, हाँ। ये अच्छा बात नो हे। मैचिंग चलथे महाराज, आजकल मैचिंग मैचिंग पहिनथे माई लोगन मन। ये अच्छा बात नो हे गौटनिन, एला अशुभ माने जाथे दाई। हाँ महाराज। हाँ, हाँ। कते डहा ले आथो महाराज? मोर डेरा ल के हे। हाँ? हाँ, ये कुकरुद हे गाँव का, एकर वो। काय गाँव हे? कुकरुद। कुरुद होही। हाँ, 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 कुरुद उंचे वो। आओ। हाँ, हाँ, उहीं राखे मोर डेरा ला। हाँ, महाराजिन बने हे? हाँ, बने हे वो। लानतेव नहीं एक आध दिन घुमाए ला। काला लाबे, ओला वो बड़ संग धरथे, फेर कइसे काट डारबे? एक्सीडेंट हो गे हे। अई, कइसे? हाँ, ओ डहर ले वो खदबिद खदबिद सुरह जात रहिसे। हाँ, हाँ। उही में रेता गे वो। अई, अई, अई। हाँ, हाँ। 10-12 ठन रहिसे। हाँ, हाँ, हाँ। एक ठन सीधा वो मारी दिस ओला। अइसे, हाँ, हाँ, अइसे ताय। हाँ, हाँ। अउ सब बने बने वो? बने बने हन महाराज, सब बढ़िया, हाँ, बढ़िया। अई बइठो न महाराज। त उही ला त महूँ देखत हँव भाई, बइठ उठ कहूँ त बइठबो गा। बइठो, बइठो महाराज, बइठो ना। बइठबो त तोर हमर बनही वो पूजा पाठ में। एल निहरान गा। आया। कइसे करथो महाराज? बड़ा मरना हे वो। ये कोन हे? ये हमर देवर हरे। ये तोर देवर हे? बड़ा उटपुटांग टाइप से लइका हे वो, एकर बिहाव हो गे हे वो। नहीं होए महाराज अभी। एला डेढ़ गोड़ के बाई मिलही वो। नहीं दई, कहीं आए, अतिक सुग्घर लइका हमर, तेकर बर वहाँ डेढ़ गोड़ के बाई लाबो महाराज, तहू मन कइसे गोठियाथो? अच्छा हे, बढ़िया हे, लाम लाहकर हे वो, देश के सेवा करही, फौजी बनही ये हा। महूँ कहिथों, ते फौजी बन जाबे गुड्डू कहिके। अच्छा, नी बनो कथे का। हाँ, डर्रात होही धोख दिही कहिके। देश के सेवा करे में कोई हे नहीं हे वो। ता महूँ त कहिथों, ए मस्त फौजी बन जाबे गुड्डू, पढ़े लिखे हस अच्छा, ते अइसे का कथे, मैं नी बनों भौजी, फौजी वौजी, अइसे कथे। हाँ। वो हम बने बर तैयार हन फौजी, हमला राख लेतिस ते। चल नी देते हो महाराज? देथे न अपन सुई, सुई सारा मन ला। अइसे ताय। का नाव हे तोर? रमौतीन। केते की? रमौतीन के महाराज। हाँ, हाँ। का हे थोकिन कान नी सुनाय वो? पानी वानी निंगे रिहिस होही, बने बइसे अइसे। हाँ, हाँ, ये तरिया में नहात रहे वो, पानी थोकिन कान में निंगे रिहिस दाई। हाँ। हाँ। हाथ ला देखा। का नाव के हे? रमौतीन। हाँ, रमौतीन। हाँ। तुला राशि पड़त हे तोर। अब काय राशि तेला तुही मन बताहू महाराज। हाँ, फिर ये साल का हे तोर राशि रेखा लाव, मकर संक्रांति एक अंगी झांक दे हे वो। कइसे झांक दे हे महाराज? हाँ, हाँ, फिर तैं चिंता झन कर, मोर दवाई से सब ठीक हो जाही वो। हाँ महाराज। हाँ, हाँ। अउ भाग के रेखा करम के बाचे सब कुछ अच्छा हे, गौटनिन तकदीर लंबा ही, जगह में जाए हे, बज्र बिजाए हे, खाबे कमाबे मजा करबे, उछलबे खेलबे समय जोग हे, अउ आदत के लाचारी खतरा बीमारी तोल प्रेम रोग हे वो। यहा कइसन रोग हरे महाराज? एला ते नी जानस वो ना, एखर पार ला गौटिया नी पाए हे दाई। अई। हाँ, ये बीमारी का हे, तोला मइके ले ससुरार आए के पहिली लग गे हे। अई, हम अपन दाई घर में रहेन तभे। हाँ, हाँ, हाँ। अई, अई। फेर ते चिंता झन कर, सब ठीक हो जाही। हाँ महाराज, ठीक कर दूहू महाराज। हाथ ले देखा। अउ तोर भाग में दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन लड़का, दू झन टूरा लिखाए हे वो। यहा काय महाराज, दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन टूरा, सबो तो एकेच ताय महाराज, अउ आठ झन हो गे। हाँ, अभी के झन हे? अभी तो एको झन नहीं हे महाराज, तेकरे बर गौटिया हमला रात दिन लड़त रहिथे महाराज। ओहो, अरे झन रो वो, झन रो, तोर अंतस के पीरा ल जानत हँव वो। हाँ, झन रो, झन रो, होबे वो। अउ राम राम सब जपे, दशरथ जपे न कोय, अउ 10 बार दशरथ जपे त झप से लइका। काय केहे हो महाराज? अही वो होही। हाँ महाराज, तुम्हर आशीर्वाद रही तो होही महाराज। हाँस ले गोठिया ले, ले ले दे ले, केव केवई केवट कांदा, लइका होबे नइ अस बांदा वो। हाँ महाराज। हाँ, भतरी महाराज की बानी, झूठ लबारी नी बोले वो। हाँ महाराज। तोर राशि में लिखाय हे वो, तुला राशि में वो। हाँ। तुला तुला के बैर भइस कुंभज लेके चोर, अउ कर्क राशि अइसे मिलिस त मिरिग ला डारिस टोर वो। कइसे महाराज? हाँ, तुला राशि राम के, तुला राशि रावण के वो। हाँ महाराज। हाँ, कर्क राशि भगवान हनुमान जी के हरे। हाँ, हाँ। मेघ ला डारिस टोर। त चिंता झन कर वो, हाथ ला देखा। तोर भाग में दू झन गुड्डू लिखाय हे वो, परमेश्वर दयाल नाव धरबे दाई। हाँ महाराज, उसनेच नाव धरहूँ। हाँ, बढ़िया हे। अउ जेखर मस्तक में मनी, नी करे कहूँ के बनी वो, तैं लहर लहर बुंदिया धर्मी चोला अस वो, जे मांगथे तेला दे देथस। हाँ महाराज, हमला जे मांगथे हम तेला देथन। हम अपन दुआरी ल कोनो ल खाली हाथ नी जान देन महाराज, दान दक्षिणा करे म कमी नी करन महाराज हम। हाँ, हाँ, होना चाही, बढ़िया हे वो। महाराज। फेर का हे गौटनिन, एकेच बात ह तोर मन में खटकत हे, एती तेती भटकत हे वो। काय बात हे महाराज? बताय बर बताहूँ गौटनिन। सच बोलथे तेला दोगला कथे, दोगला ल इंसान, कुकुर ल वफादार कथे, पत्थरा ल भगवान। हाँ। हाँ, मिर्ची लागथे सच बात। हाँ, हाँ, सही बात हे महाराज। फेर तुंहर घर गौटिया नी दिखत हे। अब मैं तरिया गे रहेंव महाराज, घर में रिहिस हे, गेंव त, अब आय त कोन जनी अउ कते डहर मुड़ा गे हे, त होही कोई डहर गे होही, घर में घर में नहीं हे। हाँ। चलो काम बन गे। आय? कहीं नहीं वो। हाँ। फेर बताय बर बताहूँ, ये बोलेंव ना रुपया लागही वो। हाँ महाराज, दुहूँ मैं ह। हाँ, हाँ। तुंहर घर के गौटिया जोन हे ना, वो पिछले जनम के गधा हे वो। का रंग रंग के गोठियाथो महाराज, हैं? अइसने तुम हमर घर के गौटिया ला कहीं अंते तंते कहू, हम बर्दाश्त नी कर सकन भइया। बने आए हो, बइठारे हन, बने बोलत चालत हन तुम्हर संग, त जइसने मुंह म आही तइसने कहू। हमू कहीं नी कहत हन, वो जो लिखाय हे तोर रेखा राशि में तेला बोलत हन गौटनिन। हाँ, वो काय पिछले जनम में वो सेठ मारवाड़ी घर बंधाय रहय, अउ नून के बोरा ला पीठ में लाद के ये बजार ले वो बजार, ये दुकान ले वो दुकान लेगय लानय वो। अई बनिया मन घर। ये परसो ला देखबे, अवसान आही ओकर पीठ ला चाट के देखबे वो। हाँ महाराज। नूनसुरहा लागही समझ जबे। हाँ, अइसे ताय। हाँ, हाँ। काहे गौटनिन? तेंदू के लउठी परसा के पान, भटरी के बात ला साचे जान, का लेबे देबे तेला तिही जान, सबसे उत्तम हे गऊ दान, अन्न दान, पैसा दान, वो पढ़े लिखे ते खोल के देख ले पुरान, पढ़े हस? हाँ, हाँ। हाँ, चलो काम बन गे। त एक काम कर गौटनिन, दू गाड़ी कोइला अउ अगरबत्ती ले आन वो, सुनता चुम चुम ले माड़ जाही तोर घर दुआर के। अयो, दू गाड़ी कोइला ल कइसे करहूँ महाराज? दू गाड़ी नी कहाँ वो, दू गाड़ी वो। दू ठन? दू गाड़ी वो, गांठ वाले वो। हाँ, हाँ। हाँ, वो नी होय त पीसी हरदी म घलो बन जाथे। अउ का लानहूँ महाराज? अउ नरियर फाटा लाबे नहीं वो, पूजा के सामान वो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले जल्दी लान। जल्दी लान वो, गौटिया का एक बेरा होगे, फेर गुदेल दिही। लान, लान, लान। लान, लान, लान। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। हाँ, नरियर लाहस वो? हाँ। हाँ, त मोर ला रख देथों वो। माचिस लाहस? आई, माचिस नी धरे हो का महाराज? माचिस तो नी धरे हो वो। ले लानथों भीतरी डाल। हाँ। लान, जल्दी लान। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। अउ सब बने बने का गौटिया? हाँ, तुहरो घर गे रहेंव का गिरहा टोरवाय बर, अइसे कहिके तोर ददा मोर बर भन्ना गे। भाग रे साला, तोर गिरहा टोरहूँ का हे? पल्ला भागेंव तहन अइसे ताय। कई झन मन बने मानथे गा, कई झन मन माने नी धरे, कई झन मन देथे बने। वो झिल्ली भी नहीं हे, कहाथे बोला वो महाराज ला। अब कोन जान कोई पौवा सीसी ल बीन पारहूँ तो फेर मोर ठिकाना नहीं हे। अतिक बड़े बेइज्जती वो तोर घर में आ होते। झिल्ली बीने हो का? वो दे कहाथे वो। देखे होही बाबू मन हा। ए लो। अइसे। अगरबत्ती धर ले। अउ सब बने बने? हाँ महाराज, बने बने। फेर एकदम बम दिखथस माँ कसम। हाँ? कइसे रंग रंग के गोठियाथो महाराज? तोला नी कहाँ वो? ए दुर्गा मड़ा हे, संगवारी मन त बम फोड़े हे, केहेंव वो। आई। कइसे फटका गे वो? कइसे होगे वो? काय कइसे होगे? कहाँ मैं अभी भूंज डार रहतेव हमला, भुंजा जातेन। हमर नवा लुगरा घलो भुंजा जातिस दई। बांच गेन वो, नवा जनम धर के आएन दोनों झन। ये खरवन ल बने रोकतेव त कोन जनी कइसे बने रोके रहे वो, ये कंपनी वाले मन बने नइ चिपकातिस वो खरवन बने चिपकाए महाराज, तुमला रोके ल नइ आत। ओहो। कते डहन चल दिस वो? देखो, थैली में धर डरे हो। रोखन बत्ती हे वो पाछू में। ओहो, अलहन हो गे रहिस हे, लान। मैं ह बारत हों। हाँ, वो मोला डर हो गे बाई, ए दाई। ले, ले, जल्दी वो गौटिया हे, आए वो आ जाही, तमाशा हो जाही वो। आई डर हो गे। अइसे, ये। होगे, होगे, होगे। अइसे। अब मैं ह मंतर ला पढ़त हूँ वो। हाँ। बने सुमर लेबे भगवान ठाकुर देव महाराज ला वो। हाँ महाराज। हाँ। अइसे। ये उदबत्ती ते धर ले, अगरबत्ती ल मैं धर लेथों। अइसे। आँखी ल मूंद ले वो, दोनों हाथ ले जोड़ ले। जारी सम्मार, मंगल, बुधवार, बृहस्पत, शुक्रवार, शनिचर, इतवार, सम्मार, अउ रमोतिन के जम्मो शनि गिरहा ला टार। जारी चैत, बैसाख, जेठ, अषाढ़, सावन, भादो, कुंवार, कातिक, अगहन, पूस, माघ, फगुन, अउ गौटिया जाही तीरथ यात्रा, ई डहन गौटनिन करही दान पुन। जारी जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल। एकर कइसे पोंडा होगे? जारी जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, ए दई। ओहो, यहाँ का हवा गरे रहे वो? यहाँ पूजा संपन्न नइ होहे, कोन संग बजाथव रे? हे ठाकुर देव महाराज, ये गौतनी ला सद्बुद्धि दे दे मालिक। मैं काय करे हूँ महाराज? यहाँ तोर काय वो, इहिल कथे का? गजब पाद गजराज कहवय, अउ हलुक पाद हलकइया, अउ टुई टुई पाद सुहावन लागे, प्राण लेत फुसकइया। पादे सो परमात्मा, अउ सूंघे ये महात्मा। थूके सो कोढ़ीन होय, यही अन्न की वासना। हे ठाकुर देव महाराज, ये तोर काय वो? ये ह तोर काय ए? ओ डहर कहीं नइ हे, वो रिहिस ते उड़ा गे। अई, काय रिहिस महाराज? ओहो, कहीं नइ जानस? काला जानबो दई हमन? ते ये का हवा गरे रे मोर डहर के? अब तुही मन जानो कते डहर के ते। छुट्टी काले का? अब छुट्टी काले, मिस काले, महा काले, तुही मन मिस काल नो हे, पूरा महा काले। सफा मंतर ला सब उल्टाए लागही। ये अच्छा बात नो हे, बड़े घर के बेटी अस वो, पूजा पाठ में कइसे बइठना चाहे, वो होश नइ हे। ते अइसे बइठे, जानो मानो परिया म लोटा धर के बइठे हस। बने बइठना वो। ए दे, अब दब गे। अब कइसे काट डारबे गा, हवा रूपी ताय पेल पुला के निकल जाथे। जय शंकर, जय शंकर। सफा बोरो चोरो हो गे वो। तुही मन करत हो महाराज। सफा मंतर ला उल्टाए लगही अब। पूजा ह सुरुच नइ होय, अघवाग संग ले फुकट पू या। ये अच्छा बात नो हे। अब अइसे बइठ गे जानो मानो कहीं नइ जाने। चल अब, बने सुमर लेबे। हाँ। दोबारा बजाए ते ठीक नइ होही। वही पाक ही शंख ल नइ निकालेंव मैं। त अतुलितबलधाममहं शैलाभुजं धनुर्वृक्षिशानं ज्ञानानां गणगणं रघुपतिभक्तवातजातं नमामि। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मकर सुधार बंदो रघुपति विमल जस जो दायक फल चार लखन सिया रामचंद्र की जय। जारे श्री श्री 108 श्री कच्चा धनिया बंगाला मिरी, दू झन टूरा सन एक झन टूरी फिरी। जय शंकर, जय शंकर। हाँ, देख लेबे गौटनीन, साल भर के आत ले कहूँ तोर गोदी म केहो केहो नी करिस ना, त ते तोर मुँह म थूक देबे। मैं कइसे अपन मुँह म थूकहूँ महाराज? त का मोर में थूकबे? दुनिया अपन मुँह म थूकथे का? अइसन ताय। लान, दक्षिणा ल दे न वो। दक्षिणा बर त चिल्हर नी धरे हो महाराज। उही तो बात हे ना, अच्छा नी लगे भाई मोला। खा ले पी ला जहूँ त काहे मोरो देखथे वो। धान माड़े हे, लेग जाव। हाँ, का में लेगहूँ? अब कहीं में लेगो, तुम्हर मैं समस्या धान ला नी लेंव वो। हमर कन चिल्हर नहीं हे। धान ला लेबे नी करों, काहे कुटवाए के टाइम नी रहा हे। ले मैं कुटवा के भेज दूँ महाराज। हाँ, ये बन जाही। अउ लेबू का? नहीं वो, एला अगरबत्ती ला तुलसी चौरा में खोंच देबे, बने सुमारे लेबे वो। अउ दिया ल महाराज? हाँ, दिया ला? हाँ? दिया ला सुतहू त खटिया पेंदी जला दूहू। हाँ, दू ठन बाती अउ लगा देबे एमे। अइसे पूछत हूँ वो। हाँ, चलत हूँ गौटनीन। हाँ महाराज। जय शंकर, जय शंकर। उभरौनी मा झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। उभरौनी मा झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। तोर घर आही, मोर घर जाही, आनी बानी गोठियाही। लड़बो मरबो हमन संगी, अपन मौज उड़ाही। ए मन ददा चिन्हे ना तो भैया रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। ए मन ददा चिन्हे ना तो भैया रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। उभरौनी में झन भुलाबे रे,